प्यारे साथियों, ये एक बात आपके सामने लिखा है कवि ने कि आशिक जो होते हैं उनके कैसे कैसे जी पर गुजरती है। प्रेमी साथियों, आज के टाइम में ये जो आशिकी चल रही है उसके ऊपर लिखा है कवि ने कि कुछ नहीं मिलता, ये माशूका जो होती है बड़ी बेवफा होती है। आइए, क्या लिखा है कवि ने, सुनते हैं इस बात के माध्यम से। देहाती रागनी एंड डीजे की प्रस्तुति आपके सामने रहेगी। क्या लिखा है, क्या बताया भला? मोम की ढाळा पिघले आंख और दिल पे पत्थर टेक्या सै। मन्नै नोटां गेल्या यारो रे दिलदार बदलता देख्या सै। और लोग कहवे सै शायर बण गया, लोग कहवे सै शायर बण गया, ना आई खुशी फिर बोहड़ के। और खून ते लिख राखी सै तारीख, आज के दिन गई छोड़ के। खून ते